जय हो बाबा गुरु गोरखनाथ, जय हो बाबा गुरु गोरखनाथ। अरे माई हमके कुछ भिक्षा दे दो माई। आई बाबा बैठी, हम आपके का दे सकेली बाबा। माई हमके कोनो अन्न धन दौलत महल अटारी ना चाहिए माई। हम जोगी फकीर रमता जोगी बहता पानी, जहे साँझ वहे बिहान माई। हमके बस आपन छोड़ल एगो फटही गुदरी दे दे माई, एगो फटही गुदरी दे दे माई। ठीक बा बाबा बैठी। सुना माई। ए बाबा बताई काहे रउआ जोगी हो गइल बानी। ठीक है माई, अगर तुहार इच्छा बा तो ला हम बतावा तनी। बताई बाबा। दे दो एगो फटही गुदरिया ये माई, दे दो एगो फटही गुदरिया ये माई। जोगिया आइल बा दुआर हो माई, अच्छा बाबा तनी अपना घर परिवार के विषय में कुछ बताई। ये माई घर परिवार के विषय में का पूछे तड़ुए माई। 15 साल हो गई हमके अपन घर छोड़ले माई। हमके कुछ घर परिवार के विषय में सही से याद बा नहीं, लेकिन अगर आप जिद कर तड़ू माई तो जितनी हमके याद बा ना हम तोके जरूर बताइब रे माई, जरूर बताइब। बतावा बाबा। घर परिवार छूटल महल अटरिया, घर परिवार छूटल महल अटरिया, घर परिवार छूटल महल अटरिया। कर्म के भोगिया जा भइली भिखरिया, भोगिया जा भइली भिखरिया, कर्म का भोगिया जा भइली भिखरिया। ए बाबा तब तो बड़ा दुख में बड़ा हो। हाँ माई पूछ मत माई, और आगे हम तोके बतावा थे माई। हाँ बाबा बतावा। घर परिवार छूटल महल अटरिया, कर्म के भोगी आजा भइली भिखरिया। दुखवा से भरल बा नजरिया हो माई, दुखवा से भरल बा नजरिया हो माई। जोगिया आइल बा दुआर हो माई, भरल
अच्छा बाबा ये बताई कहीं ठर ठिकाना बा कि ना? आप तो बड़ा परेशान लगत हैं। ये माई हम जोगी बैरागी आदमी का कहीं ठर ठिकाना ना होला रे माई। हम अपना गुरु से नाता जोड़ ले हैं माई। गुरु के चरण में ही हमार ठिकाना है माई, और दूसरा कोनो स्थान ना है रे माई हमार। सुना माई। बोला बाबा। भिखिया मांगिला फिर तनी मारा मारा, भैनी अनाथ नाही केहू के सहारा, ए बाबा ई बताई माई बाबू भैया भौजी केहू नहीं खे तोरे? ना माई केहू नहीं खे। भीख मांगीला यह गाँव में वो गाँव में, शाम का गुरु के शरण में जाइला, वहीं प्रसाद रूप में जौन भी गुरु से मिलेला वही खा के अपन दिन व्यतीत करीला माई। और सुना माई। बोला बाबा। भिखिया मांगिला फिर तनी मारा मारा, भैली अनाथ नाई केहू के सहारा, किस्मत में लिखल बा ठोकरिया हे माई, किस्मत में लिखल बा ठोकरिया हे माई, जोगिया आइल बा दुआर हे माई, अच्छा ठीक है माई। अब अपन एगो फटही गुदरी दे दे माई, हम आगे की तरफ बढ़ी माई, कहाँ से कि हमके और दूसरा भी गांव में न जाए के बा माई। ठीक बा बाबा ला दे द एगो फटही गुदरिया हे माई, जोगिया आइल बा दुआर हो माई, जय हो बाबा गुरु गोरखनाथ, जय हो बाबा गुरु गोरखनाथ। बाबा आपके जीवन में तो बड़ा दुख बा। जय हो बाबा गुरु गोरखनाथ, जय हो बाबा गुरु गोरखनाथ। घर में केहू बा माई? हाँ बाबा, आई बाबा बैठी। माई कुछ भिक्षा दे द माई। ए बाबा पहले आप बैठी, भिक्षा तो आपके जौन हमसे सपरी तौन देबे करब,
बैठी तनी बताई ई काहे आप जोगी भइल बानी। बाबा तनी कुछ बताई अपना जीवन के बारे में। अच्छा ला माई, अगर तू जानल चाहत हो तो हम तोहके बता देती। हाँ बाबा बतावा। विपत के ऐसान बहला बयारिया, क्या बात है? विपत के ऐसान बहला बयारिया, भिखरिया भइली ये माई। भिखरिया भइली ए माई, भिखरिया भइली ए माई, विपत का हमरे पर ऐसन बयार बहल कि हम लाचार बेबस होके इस सरंगी गुजरी उठावे के पड़ल, अपने गुरु से जाके नाता जोड़े के पड़ल माई। और हम कोनो शौक बस जोगी ना भयल ही माई। अच्छा बाबा आगे बतावा कुछ। अच्छा ला माई सुना। विपत के ऐसान बहला बयारिया, भिखरिया भइली ए माई। भिखरिया भइली ए माई, भिखरिया भइली ए माई। अच्छा बाबा तो और कुछ बताई अपना बारे में। तोहार घर कहाँ बा और तोहार माई बाबू कहाँ बाड़े, अजे तू जोगी बन के घूमत तारा। माई ये चीज मत पूछा माई, हम चाहतनी कि दूसर कुछ पूछ ल, लेकिन ये चीज मत पूछा माई। अगर पूछते बाड़ू तो लो हम तोहके बतावतनी माई। सुना। बचपन में ही माई बाबू मरी गईले, बचपन में ही माई बाबू मर गईले, बचपन में ही माई बाबू मर गईले। भैया या भौजी हमके घर से भगईले। भैया या भौजी हमके घर से भग गईले, भैया या भौजी हमके घर से भग गईले। माई बचपन में ही मातारी बाप का साया हमरे सर से उठ गल माई। हमरे बड़का भैया और भाभी हमके नौकर में ही खटावे लगलन लोग माई। यही वजह से हम लाचार विवश होके घर छोड़ दिहली माई, जोगी बन गईली माई। और हमके कोनो शौक ना रह माई। और सुना माई। हाँ बाबा बोला। बचपन में ही माई बाबू मरी गईले, भैया या भौजी हमके घर से भगईले। बैरी बनवले बमाया के बजरिया, बैरी बनवले बा माया के बजरिया, भिखरिया भइली ए माई। भिखरिया भइली ए माई, भिखरिया भइली ए माई।
अच्छा बाबा, ई बतावा तू कहाँ रहेला आ का खाला पियला, कैसे जियला, ई जोगी के जिंदगी में बतावा। माई हम तो रमता जोगी बहता पानी, जहे साँझ वहीं बिहान, हर दिन मांगत रहिला माई, यह गाँवे वह गाँवे, शाम को जवन रूखा सूखा मिल जाला माई, वही खा के कहीं भी अपन गुजारा कर लेला माई। हमार कौनो ठिकाना नहीं खे माई। और सुना माई, और का हम बतावल चाहती तो के बतावा बाबा। हमारा पपरल विपत्ति बड़ी यार बा, हमरा के पाला विपत बड़ी यार बा, हमरा के पाला विपत बड़ी यार बा। स्वार्थी समाज माई केहू ना हमार बा, समाज माई के हुना हमार बा, स्वार्थी समाज माई के हुना हमार बा। हमारा पपरल विपत बड़ी यार बा, स्वार्थी समाज माई केहू ना हमार बा। बाटे मजबूरी धैनी कठिना डगरिया, बाटे मजबूरी धैनी कठिना डगरिया, भिखरिया भैनी ए माई, भिखरिया भैली ए माई, भिखरिया भैली ए माई। अच्छा माई, अभी हमके भिक्षा द और हम आगे की तरफ बढ़ी माई। हाँ बाबा, ला भिक्षा ला। सुना माई, लास्ट में तो हम का बतावत ही, बतावा। विपत के ऐसान बहल बयरिया, भिखरिया भैली ए माई, भिखरिया भैली ए माई, भिखरिया भैली ए माई, भिखरिया भैली ए माई, भिखरिया भैली ए माई। जय हो बाबा गुरु गोरखनाथ, जय हो बाबा गुरु गोरखनाथ।